سنڌي اباڻي ٻولي، مٺڙي اباڻي ٻولي. اسان سڀ پڪاريون، سنڌين کي پنهنجو بڻايون، سڀني کي ماء ڏني لولي، سنڌي اباڻي ٻولي، هيء مٺڙي اباڻي ٻولي. سنڌين ڀائن ڀينرن کي سڀني کي وينتي آ ڪي نه پنهنجي گهر سنڌي ڳالهايو، سنڌي واپريو، سنڌي چئو، اسان سنڌي آهيون، سنڌي گرو سان چئو، سنڌي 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 سڀني کان پيارا سنڌي، سڀني کان مٺا سنڌي، سڀني کان گهوريل سنڌي، سڀني کان نوٽن وارا سنڌي. है विश्व सिंधी भाषा दिवस 10 अप्रैल को और मम्मी का कहना ये है कि हमें सिर्फ सिंधी को घरों की बोलचाल की भाषा में नहीं इस्तेमाल करना है, बल्कि अपने बच्चों को सिखाना है, आने वाली पीढ़ी को सिखाना है कि हमें सिंधी बोलनी चाहिए, ज्यादा से ज्यादा घर में सिंधी लैंग्वेज का यूज करना चाहिए। और सिंधी सिर्फ घरों की बोलचाल की भाषा नहीं है, बल्कि 20 मिलियन लोगों द्वारा बोल दी जाने वाली भाषा है। तो आप गर्व से कहिए कि हम सिंधी हैं और सिंधी का ज्यादा से ज्यादा इस्तेमाल करें। सिंधी खाधो खायो, सिंधी ॻाल्हायो।